CRO, crow. Crow माने कौआ। PAROT, parrot. Parrot माने सुआ। भौजी? Excuse me. बड़े दाई। ते तो राधे के घरवाली अस ना? Leave me. Are you the English teacher of this school? का कहे? आप बच्चों को उल्टी सीधी अंग्रेजी क्यों सिखाते हैं? तोला कोन कहि दिस मैं उल्टा सीधा पढ़ाथों कहिके? चुप है। ये आपने लिखा है? हाँ, मैं लिखे हंव। अच्छा, क्रो की स्पेलिंग CRO होती है कि CROW होती है? और पैरट की स्पेलिंग PAROT होती है कि PARROT होती है? अब लकर धकर में एक ठक R ला भुला गेंव तो कोन से पहाड़ खड़ा होगे? तहू तो माईलोगन अस, साग भात रांधत होबे त नून हरदी मिर्चा कहूं ला भुलात होबे। आपको मजाक सूझ रहा है, हाँ? आपकी इस छोटी सी गलती से इन बच्चों का भविष्य बर्बाद हो सकता है। कैसे? का बात है? आप कौन हैं? मैं? अरे, मैं स्कूल के हेडमास्टर हूँ। और तैं कौन हस? मैं इस बच्चे पप्पू की ताई हूँ, जो कि 2 साल से अंग्रेजी में फेल हो रहा है, वो भी आपके इन जैसे मास्टरों की मेहरबानी से। ओफो, अपन घर के गोबर ला मोर पीठ में थोपत हे। ये टूरा खुदे गधा हे सर। ये गधा नहीं है, आप गधे हैं। और आप हेडमास्टर हैं ना, तो देखिए इन्होंने क्रो और पैरट की स्पेलिंग क्या लिखी है। हैं? हाँ हो, अरे गलत तो लिखे हे, फेर 3000 रुपया वाले शिक्षाकर्मी, एकर ले का ज्यादा उम्मीद करबे? अरे राधे श्याम सीताराम, अउ जतका पैसा ओतके काम। You are making fun of such a serious matter, no? आप लोग पढ़ाते नहीं हैं, पढ़ाने का नाटक करते हैं। अच्छा, हमन नाटक करत हन? हाँ। त ठीक हे, तहू पप्पू ला पढ़ा के देख, देखथंव कैसे पास होथे तेला। और अगर पास हो गया तो? मैं अपन नौकरी ला छोड़ दूहूं। Okay, then get ready for your resignation. बड़ा चैलेंज मार दे हवस। अब कहूं ए पप्पू ह पास होगे ना, तब पूरा गांव भर हमर स्कूल के बदनामी हो जाही। तैं चिंता झन कर सर, अभी तो परीक्षा में 10 दिन बांचे हे। ऐसे? ठीक हे। नहवन के दिन में होथे? 10 दिन में। 10 दिन में? त ठीक हे, ते अपन दसगात्र के तैयारी कर ले, काबर कि तोर दसगात्र करे बिना हमर भौजी नहीं थिराय। अंग्रेजी पढ़ाथों कहिके बड़ अंग्रेजी झाड़त रहे। अब शक मोर भौजी ला, आय फागू राम जी, बांधो। भैया, बाज गे घंटी गुरुजी के। चल, चल।